साथियों, आपके अपने YouTube channel Khortha school में सबका स्वागत है। आज जो है सो हम लोग शिवनाथ प्रमाणिक जे कि एगो खोरठा साहित्यकार लागथिन, ओकर जैसे परीक्षा के दृष्टिकोण से महत्वपूर्ण प्रश्न, कम से कम हम 20 गो प्रश्न के MCQ प्रश्न जो है से देखे वाला है। तो वीडियो में लास्ट तक जो है से तोहन बनल रहिए, ठीक है। तो हम शुरू कर रहे आज के क्लास के। पहला क्वेश्चन है, शिवनाथ प्रमाणिक जी के उपनाम का लागे। ए ऑप्शन है प्रभाकर, बी में है मानिक, सी में सव्यसाची और डी में श्याम। तो एकर में जो है से कहा जते कि बी ऑप्शन जो है से सही भेजते। एकर में बी ऑप्शन कहा जते सही भेजते। मानिक, शिवनाथ प्रमाणिक जी का उपनाम का लगे तो मानिक। ए ऑप्शन में है कि प्रभाकर, ई गजाधर महतो प्रभाकर जी के उपनाम लगे। सी में है सव्यसाची, ई डॉक्टर बी एन ओहदार जी का उपनाम लगे। और श्याम, श्याम सुंदर महतो कर जो है से उपनाम लगे श्याम, ठीक है। चारों ऑप्शन है गए अच्छा से। अब आगे देखें दूसरा नंबर के क्वेश्चन, शिवनाथ प्रमाणिक जी जन्म तारीख बतवा। तो एक ऑप्शन दिल गेल है, ए में 25 दिसंबर 1920, बी में 20 जून 1939 और सी में 13 जनवरी 1950 और डी में 15 अप्रैल 1943। डी में का दिल गेल है 15 अप्रैल 1943। तो एकर में जो है से सी ऑप्शन हम इनके का है जीते सही भेजते। सी ऑप्शन का है जीते सही जीते 13 जनवरी 1950। कहीं कहीं 1949 ईस्वी भी देल रहतन, तो 49 और 50 जो है से कहीं कहीं का रहा है 1949 ई भी लिखल कहीं मिलता। तो ई वाला तो हिन एकरा भी याद रख लेना, ठीक है। अब हम इन देखा ही आगे ए ऑप्शन के 25 दिसंबर 1920, ई जो है से हम इनकर शिवनाथ श्रीनिवास पानूरी जी कर जो है से जन्म तारीख लगे। 25 दिसंबर 1920 का कर जन्म तारीख लगे तो श्रीनिवास पानूरी जी कर, ठीक है। ए ऑप्शन में जो दिल है 25 दिसंबर 1920 ई श्रीनिवास पानूरी जी कर जन्म तारीख लगे। बी में है 20 जून 1939, ई जो है से झा जी कर जन्म तारीख लगे, ठीक है। और ये तो है गए ऑप्शन नंबर सी 13 जनवरी 1950 शिवनाथ प्रमाणिक जी कर जो है से जन्म तारीख लगे। और 15 अप्रैल 1943 जो है से विश्वनाथ दसौंधी राज कर जो है से जन्म तारीख लगे, ठीक है। आगे क्वेश्चन देखा है I mean आगे क्वेश्चन है तीसरा नंबर के, शिवनाथ प्रमाणिक जी के जन्म थान बतावा। शिवनाथ प्रमाणिक जी कर जो है से जन्म थान बतावा, यानी कि ओकर जन्म स्थान कहाँ हले। ठीक है। हम देखा है ए में ऑप्शन है गांव बैदमारा जिला बोकारो, बी में है गांव चंडीपुर जिला बोकारो, सी में है गांव बरवाडा जिला धनबाद और डी में है गांव खेसमी जिला धनबाद। एकर में जो है से हम इनके ए ऑप्शन का है जी तक सही भेजी तक, एकर में ए ऑप्शन का है जी तक हम इनके सही भेजी तक गांव बैदमारा और जिला बोकारो। बी ऑप्शन है गांव चंडीपुर जिला बोकारो, ई जो है से डॉक्टर ए के झा जी कर जो है से जन्म तारीख जन्म स्थान लगे। और बरवाडा श्रीनिवास निवास पानूरी जी कर जो है से ई जन्म थान लगे, जन्म ठिकान लगे, ठीक है। डी में है गांव खेसमी जिला धनबाद, ई श्याम सुंदर महतो श्याम कर जो है से जन्म स्थान लगे, ठीक है। हम आगे देखा ही चौथा नंबर के क्वेश्चन, जकर में क्वेश्चन पूछल है शिवनाथ प्रमाणिक जी के मायक नाम का लगे। ए में है शांति देवी, बी में है तिनकी देवी, सी में कुसुमबाला और डी में दुखनी देवी, ठीक है। तो एकर में जो है से हम इनके बी ऑप्शन का है जी तक सही है जी तक, तिनकी देवी। तिनकी देवी जो है से शिवनाथ प्रमाणिक जी कर मायक नाम रहे। ठीक है, बाद ऑप्शन ए देखा ही तो ऑप्शन ए में का दिल है शांति देवी। शांति देवी जो है से भुवनेश्वर दत्त शर्मा, उनकर मायक नाम का रहे शांति देवी। भुवनेश्वर दत्त शर्मा का मायक नाम का रहे शांति देवी। बी में है कुसुम बाला, तो कुसुम बाला जो है से डॉक्टर AK Jha ji कर मायक नाम का रहे कुसुम बाला। डी में है दुखनी देवी, दुखनी देवी श्रीनिवास पानूरी जी कर मायक नाम का रहे तो दुखनी देवी। आगे क्वेश्चन हमें देखा है पांचवा नंबर के, शिवनाथ प्रमाणिक जी कर बापेक नाम का लागे। शिवनाथ प्रमाणिक जी कर बापेक नाम का लागे। तो पहला ऑप्शन में है ए में मुखराम दसौंधी, दूसरा में जादू रवानी और सी में मुरलीधर परमाणिक और डी में शालिग्राम पानोरुत। एक आंसर है जीते हम इनके सी नंबर। ठीक है, क्या जीते सी नंबर एक आंसर है जीते, एक आंसर है जीते सी नंबर मुरलीधर परमाणिक। इनकर बापे का नाम का है मुरलीधर परमाणिक। ए ऑप्शन है मुखराम दसौंधी, तो मुखराम दसौंधी विश्वनाथ दसौंधी जी कर जो है से बापे का नाम का रहे मुखराम दसौंधी। ठीक है, जादू रवानी जो है से ई विश्वनाथ नागर के बापे का नाम का रहे तो जादू रवानी। डी में है शालिग्राम पानूरी, शालिग्राम पानूरी जो है से श्रीनिवास पानूरी जी कर बापे का नाम रहे शालिग्राम पानूरी। ठीक है, आगे क्वेश्चन छठा नंबर हमें देखा है, दामोदर कोराय केकर लिखल रचना लागे। बहुत बढ़िया सवाल है। दामोदर कोराय जो है से केकर लिखल रचना लागे। तो पहला ऑप्शन है श्रीनिवास पानूरी, बी में है डॉक्टर AK Jha और सी में है शिवनाथ परमाणिक और डी में मुरलीधर परमाणिक। तो एक और ऑप्शन है जीते, सही ऑप्शन है जीते शिवनाथ परमाणिक। दामोदर कोराय जो है से केकर लिखल लगे तो शिवनाथ परमाणिक जी कर जो है से लिखल लगे। ठीक है, और ये तीनों ऑप्शन गलत हैं कर में। आगे क्वेश्चन सातवां नंबर के हमें देखा है, दामोदर कोराय में कई गो सर्ग है। दामोदर कोराय में कई गो सर्ग है। ए में है 4 गो, बी में 8 गो, सी में 6 गो और डी में 15 गो। तो एकर में जो है से सी ऑप्शन का है जी तक सही है जी तक, कई गो सी ऑप्शन जो है से का है जीते सही भाई जीते 6 गो। ठीक है, सी ऑप्शन का है जीते सही भाई 6 गो सर्ग है। अगर में पहला सर्ग है मेला। ठीक है, आगे हम इन देखें आठवां नंबर के क्वेश्चन, दामोदर कोराय किताब कौन विधा में लिखल गेले, यानी वो कैसन रचना लगे। दामोदर कोराय जो है से ई कैसन रचना लगे, यानी कौन विधा में जो है से ओकरा लिखल गेले। पहला ऑप्शन है ए में कहानी, बी में खंड काव्य, सी में उपन्यास और एकर में कोई नहीं। तो एकर में जो है से बी ऑप्शन का भाई जीते सही भाई जीते, बी ऑप्शन ई सही जीते। दामोदर कोराय जो है से का लगे खंड काव्य लगे, यानी खंड खंड में है, यानी 6 गो कर में सर्ग है। तो पहला खंड का है जीते मेला, सरची, हुमाबैद, हड़प्पा, इस तरह से 6 गो कर में खंड है, यानी सर्ग है। ठीक है, आगे क्वेश्चन हम इन देखे, तातल हेमाल केकर लिखल रचना लगे। तातल हेमाल जो है से केकर लिखल रचना लगे। तो ऑप्शन ए में है महेंद्रनाथ गोस्वामी, बी में है श्रीनिवास पानूरी और सी में डॉक्टर AK Jha और डी में शिवनाथ प्रमाणिक। तो कर में जो है से डी ऑप्शन हमनी कर का है जीते सही वे जीत की जो है से शिवनाथ प्रमाणिक कर जो है से लिखल लगे कौन सी तातल और हिमाल। ठीक है, आगे क्वेश्चन देखा ही हमीन 10वां नंबर के क्वेश्चन, तातल हेमाल कैसन रचना लगे। तातल हेमाल जो है से कैसन रचना लगे। तो ए में है जीवनी, बी में है कविता संग्रह, सी में कहानी और डी में लोकगीत। तातल हेमल का लगे? ये जो है से कविता संग्रह लगे। तातल हेमल का लगे? ये एगो कविता संग्रह लगे, कविता संग्रह लगे। तातल हेमल का लगे? तो कविता संग्रह लगे। ठीक है, आगे है क्वेश्चन मत्स्यगंधा के कर लिखल रचना लगे। पहिल में है ए में श्रीनिवास पानोरी, बी में विश्वनाथ नागर और सी में शिवनाथ परमाणिक और डी में परितोष कुमार प्रजापति। ठीक है, ए ऑप्शन ना है तक, बी ना है तक और सी जो है से एकर सही जवाब है जी तक। सी का हते? सी जो है से एकर सही जवाब है जीते। सी जो है से का है जीते? एकर सही जवाब सी है जी तक। शिवनाथ परमाणिक जो है से मत्स्यगंधा कर लिखल, मत्स्यगंधा जो है से शिवनाथ परमाणिक जी कर द्वारा लिखल गेल है। डी ऑप्शन भी ना है तक एकर में। ठीक है, मत्स्यगंधा जो है से महाभारत से लेल गेल है। आगे हम इन देखा 11 में मत्स्यगंधा कैसन रचना लगे। ठीक है, मत्स्यगंधा कैसन रचना लगे? ते में है कहानी, बी में नाटक, सी में उपन्यास, ये तीनों कोई ना है तक डी महाकाव्य, डी महाकाव्य। मत्स्यगंधा कैसन रचना लगे? तो ये एगो महाकाव्य लगे। ठीक है, आगे क्वेश्चन है मत्स्यगंधा में कई गो सर्ग है। ठीक है, तो 12 गो, बी में 10 गो, सी में 15 गो और डी में 16 गो। तो एकर में जो है से कहा तक 12 गो ई 15 गो सही भेज तक। ऑप्शन नंबर सी जो है से एकर में का है जीते? सही भेजते कि 15 गो जो है से एकर में का है सर्ग है। ठीक है, आगे हम देखा ही 14 नंबर के क्वेश्चन खोरठा लोक साहित्य केकर लिखल रचना लगे। ठीक है, खोरठा लोक साहित्य केकर लिखल रचना लगे। ए में है शिवनाथ परमाणिक, बी में डॉक्टर ए.के. झा, सी में गजाधर महतो और डी में श्रीनिवास पानोरी। तेकर ऑप्शन नंबर ए का है जी तक हम इनके सही भेजी तक कि शिवनाथ परमाणिक जी के द्वारा जो है से खोरठा लोक साहित्य जो है से लिखल लगे। ई का लगे? तो एगो विवेचना ग्रंथ लगे। ठीक है, आगे हम देखा 15 नंबर के क्वेश्चन जमशेदपुर बाठे ले शिवनाथ परमाणिक जी कौन सम्मान मिलल है। ठीक है, ये बहुत बढ़िया क्वेश्चन है एकदम, क्या कि सम्मान भी हम इनके जानना जरूरी है कि कौन सम्मान केकरा मिलल है। ए में ऑप्शन है पानोरी स्मृति सम्मान, बी में काव्यभूषण सम्मान, सी में अखाड़ा सम्मान और डी में श्रेष्ठ साहित्यकार सम्मान। तो एकर जो है से बी ऑप्शन का भेजीते? सही भेजीते, काव्यभूषण सम्मान जमशेदपुर बाठेले मिलल है शिवनाथ परमाणिक जी के। ठीक है, आगे हम इन देखा 16 नंबर के क्वेश्चन शिवनाथ परमाणिक जी चतरा बाठेले कौन सम्मान मिलल है। ए में है परिवर्तन सम्मान, बी में अखाड़ा सम्मान, सी में काव्यभूषण सम्मान और डी में श्रेष्ठ साहित्यकार सम्मान। ठीक है, तो चतरा बाठेले शिवनाथ परमाणिक जी के जो है से परिवर्तन सम्मान मिलल है। चतरा बाठेले कौन सम्मान मिलल है? तो परिवर्तन सम्मान मिल रहे। ठीक है, आगे है झारखंड सरकार बाठेले शिवनाथ परमाणिक जी कौन सम्मान मिलल है। तो झारखंड सरकार बाठेले शिवनाथ परमाणिक जी के जो है से ए में है अखाड़ा सम्मान, बी में परिवर्तन सम्मान, सी में श्रेष्ठ साहित्यकार सम्मान और डी में काव्य भूषण सम्मान। परिवर्तन सम्मान जैसे चतराधन से मिलल है, परिवर्तन सम्मान चतराधन से, और काव्य भूषण सम्मान जो है से कहाँ से मिलल है? ई जमशेदपुर बाठेले। तो एकर जो है से का है जी तक हम इनके सी ऑप्शन सही भई जीते। सी ऑप्शन का है जीते? सही भई जीते, श्रेष्ठ साहित्यकार सम्मान जो है से झारखंड सरकार बाटे ले इनकरा देल गेले शिवनाथ परमानिक जी के। ठीक है, आगे हम इन देखे ही 18 नंबर के क्वेश्चन, रूसल पुटुस कविता संग्रह कर संपादक के लागत। तो रूसल पुटुस संग्रह कविता कर संपादक जे है से के लागत? ए में है बंसीलाल बंसी, बी में सुकुमार, सी में शिवनाथ परमानिक और डी में प्रदीप कुमार दीपक। तो एक ऑप्शन सही का है जी तक? सी ऑप्शन जो है से सही है जी तक। ठीक है, सी ऑप्शन का है जी तक सही है जी तक। शिवनाथ परमानिक जी जे हथिन से रूसल पुटुस किताब कर संपादक लागथिन। ठीक है, आगे हम इन देखें 19 नंबर के क्वेश्चन। 19 नंबर में है रूसल पुटुस कविता संग्रह कर बहरवैया यानी प्रकाशक लागे। रूसल पुटुस, ठीक है, प्रकाशक होकर कौन लागे? तो ऑप्शन ए में है बोकारो खोरठा कमेटी, बी में बालीडी खोरठा कमेटी, सी में खोरठा विकास मंच भेंड्रा, डी में खोरठा साहित्य कुटीर। तो एक में ए ऑप्शन जो है से का है जीते सही भेजते बोकारो खोरठा कमेटी, एकर द्वारा जो है से रूसल पुटुस जे का लगे कविता संग्रह लगे ओकर जो है से प्रकाशन भेल है बोकारो खोरठा कमेटी बाठेले। ठीक है, 20 नंबर के क्वेश्चन है रूसल पुटुस कर प्रकाशन बच्छर लागे। रूसल पुटुस कर प्रकाशन बच्छर कब लागे? तो 1900 ए में है 1986, बी में 1985, सी में 2006 और डी में 1992। तो एक में का है जी तक 1985। ठीक है, 1985 का लगे। 1985 में जो है से रूसल पुटुस किताब कर प्रकाशन भेल 1985 में। अब हम इन ऑप्शन के भी देख लीजिए। ऑप्शन ए में है 1986, एकर में जो है से दामोदर एक कोराय, ककरा दामोदर एक कोराय कर जो है से संपादन है 1986 में। 2006 में जो है से चाभी काठी नाटक के, चाभी 2006 में केकर चाभी काठी नाटक के जो है से 2006 में प्रकाशन है। 1992 डिंडाक डोनी जे बंसीलाल बंसी जी कर लिखल लगे ओकर जो है से प्रकाशन भेल 1992 में। 1992 में केकर डिंडाक डोनी के। ठीक है, 2006 में चाबी काठी और 1985 में जो है से रूसल पुटुस, 1986 में दामोदर एक कोरायकर। ठीक है, तो आज के क्लास जो है से ये तक, फिर मिला है हम इन आगे क्लास में एक नए साहित्यकार के MCQ के साथ। अगर आप लोग को वीडियो अच्छा लगा हो, पसंद आए, तो आप लोग वीडियो को ज़्यादा से ज़्यादा लाइक और शेयर और सब्सक्राइब कर दीजिएगा। ठीक है, तब तक के लिए जोहार झारखंड, जय झारखंड।